चल, ये दे हरू गरू भोंकाय हंव, अब बढ़िया लागत हे भाई। अब मोर गुरुजी ह घर में नहीं हे, सब चोरो बोरो दिखत हे, एला मैं ह साफ कर लेत हंव। हव। सब एती तेती माढ़े रहिथे, का बताबे ना, गुरुजी तको देखय नहीं। हाँ, अब वो का हे ना, गुरुजी ह त नहीं हे, चल दे, लेकिन मोला एक ठो छोटे से रोल मिले हे। वो रोल हा कुकुर के रोल हे, अलवा जलवा तको नो हे। चल, ओकर रिहर्सल कर लेथंव ना भाई मैं। हाँ, चल। अतका बन जी, बन जी, देख। हाँ, ठीक हे, ठीक हे। जम गे, जम गे, मोर रोल पक्का हे। कुकुर मन कर लेथे, तइसने करके देख लेथंव ना महुआ। कइसे करथा कुकुर? रेखा, मैंने तुझे गजब दिन में देखा। कइसे करत रहेस? ओ न रेखा, मैं वो मोर छोटे रोल मिले हे। का रोल मिले हे? कुकुर के। तो इसे कुकुर टाइप के करत रहेस? ओकरे नहीं मैं रेखा, रिहर्सल करत रहेंव। जरा टांग ल अइसे उठाएंव, फट ले ते आ गेस रेखा। मोरो ऊपर कर दे रहे। गीला हो गे का? नहीं होहे। त कइसे कहिथस रेखा? एकदम। अउ रेखा, सब बने बने? ता? कम इन प्लीज, तीर में चिटकिन ना। एकदम बने बने रेखा, बहुत दिन में मिले हो गऊ। ऐसे ना? हाँ? ये रेखा, हाँ? एक दिन हमन गे हन ना रायपुर। हाँ, हाँ, हाँ। उही मेर, ये नहीं वो छेरी चौक? छेरी चौक नहीं पोकर्रा। का? कछेरी चौक। कछेरी चौक हे ना? हाँ। जरा फरक हे रेखा। चल, कोई बात नहीं। ये रेखा, तहाँ ले हाँ। एक ठो गाड़ी रोकेंव। हाँ। रुक तो, रुक तो। नहीं रोकिस ना रेखा। ता नहीं रोकिस। आ ते ह रोके तहाँ ले। रुक गे। वो डोकरा के दांत नहीं रहिसे। तो पूरा भोभलाच रहिस हा। तहाँ ले ओकरे गाड़ी में बैठे ना रेखा। ता? तहाँ ले हमन दोनों झन एकदम गे हन वो डोकरा तालाब वो। डोकरा तालाब नहीं पोकर्रा। ता? बूढ़ा तालाब। बूढ़ा तालाब हो? ता? जरा फरक हे ना रेखा। सब ला भुला जाथस। सुन ना रेखा, हाँ। उही के बड़े जन टाकीज हे ना वो। हाँ। वो टाकीज, हाँ, हाँ। जेकर नाम आम टाकीज। ओहो पोकर्रा। ता? आम टाकीज नहीं कहे ओला। ता? श्याम टाकीज बोलथे। श्याम टाकीज? ता? ये सब जानत ना रेखा। भुला जाथस सब ला। हाँ, हाँ। तहाँ ले वो बिकट लाइन लग रहिस ना रेखा। हाँ, बहुत भीड़। लाइन में तहाँ ले मैं हा टिकट ले बर गेंव ना रेखा। हाँ, हाँ। अब गेंव तहाँ ले। हाँ। इतना मोटा। हाँ। अइसे देखेंव ना रेखा। हाँ। बड़े बड़े मेछा। हाँ। बड़े जारी ना मोटा डौका लो। हाँ, हाँ, हाँ। वो बखत मोर चले ना रेखा। भारी। तहाँ ले टिकट में लाइन में रहेंव। हाँ। फिर एक झन आथे, "ए, पीछे हटो।" एक झन आथे, "ए, पीछे हटो।" मोर दिमाग खराब हो गे ना रेखा। हाँ। इतना दिमाग खराब, माँ कसम। ये तो चुपचाप रेंग दे ना रेखा। कुछ नहीं बोलिस कोई। इतना पावर रहिस ना रेखा। हाँ। मजा आ गे रहिसे। मजा आ गे, हाँ। मोर रेखा गिस हे टिकट घर में। ए जी, ऐसे का किया जी? ए जी, टिकट दो बोले। टिकट दो कितना? जल्दी दे दी। फट ले साले ल दू टिकट मिल। तो? अरे रेखा दोनों गेन ना रेखा। हाँ। एकदम गेन ना शहर मन टाइप से। ना। अब भीतरी में घुसरे रेखा। हाँ। अब भीतरी में गेन तहाँ आखिरी में बैठे। ता? अब ओतके बेर रेखा, हाँ। टाइटल चलत रहिसे, मयारू नंगा। नहीं पोकर्रा। मयारू नंगा नहीं कहे ओला। ता रेखा। मयारू गंगा। जरा फरक हे ना वो। बहुत कुछ फरक हे। सही पकड़े हे रेखा। हाँ। तहाँ पिक्चर देखत रहेन ना वो। हाँ। अब पिक्चर देखत रहेन त ओतके बेर एक झन टूरी ला मार दिस ना वो। मार दिस पोकर्रा। अब मारिस त रेखा एकदम मूत निकाल गे ना वो। नहीं पोकर्रा, मूत नहीं कहे, भूत कथे, भूत। हाँ, भूत, भूत, भूत। तहाँ ले रेखा, टिका, टिका, पा, देखिक देखा, बड़ डर लागे ना वो। हाँ। ये मोला धरा हे, मैं एला धरा। तहाँ ले हमन कांपत कांपत भागेन ना वो। हाँ। अब भागेन ततके बेर मोला एकदम चीची लागिस ना रेखा। यार पोकर्रा, काला काला गोठियाथस, जेला मांगे बर आंव तेला देबे नहीं करे हस। मांगे ला रे ना। ता? काला रेखा? दरी ला पोकर्रा। का करबे वो? काम हे ना, हमर घर का हे अब्बड़ झन मेहमान आहे ना। अउ ते मोला भुलिया देस, अतना टाइम भी कर देस पोकर्रा। रेखा, ते ह ना मोला नेवता नहीं देवत रेखा। त चल ना, चल ना, जल्दी दे, ते भी मोर साथ में कहा था त। अरे दरी ल का मांगथस पगली, तोर बर तो मोर जान हाजिर हे पगली। रंग रंग के गोठियाथस पोकर्रा, दे ना, जल्दी दे ना। रेखा, नैन के कटारी से झन मारो ना। अरे पगली, टंगिया बसला से मार दो ना। फेर से रोसारी मांगेस, जा ना पोकर्रा, ला ना, जल्दी ला। तोर बर तो सब हाजिर हे, त दरी हाजिर हे रेखा। ले आबे। आहूँ, मोला झन भुला। चल आनी बानी गोठा। रेखा, क्या बतलाऊं जाने जा, तोर सुरता आथे, टटिया टटिया बासी हा खवाथे रेखा, कोटना कोटना धोवन हा पियाथे। बाय बाय रेखा, टाटा। बहुत दिन ले सोचे रहेंव, भौजी घर जाऊं। भौजी से बात करे के बाद ना मन गदगद हो जाथे। आहा, आज भौजी के यहाँ जाऊं। कइसे देवर बाबू, कहाँ जाए बर सोचत रहे? अरे मैं तो तोर बारे में ही सोचत रहेंव, तोर घर जाऊं कहिके। का बात हे भाभी, आज तो तें झकास लगत हस। झकास? हाँ? त तिही कहाथस, ओ हा तो इसनेच हे। काबर? वो तोर परवाह नइ करे का? काला कहिबे? मोला तो तोर अब्बड़ चिंता होथे भौजी। तिही तो एक झन चिंता करिस देवर बाबू। सच मा? सच मा। ओ ह तो रात दिन मोला भका भक मारथे। भका भक मारथे? अउ नहीं ते का? तोर अइसने जवान बाई ला भका भक मारथे? हाँ, ते इहाँ जवान हस किथस अउ दूसर मन इहाँ डोकरी होगे किथे। कइसे? का कइसे? इहाँ तीन तीन झन लइका बिया डरे हन त डोकरी होगे हन। जेन तोला डोकरी कहिथे ना, मैं हा ओकर आँखी ला फोड़ दूहूँ। काबर? काबर फोड़बे ओकर आँखी ला? अरे, तोर अइसन जवान ला डोकरी कहिथे, ओकर नजरी खराब होही, तभी तो तोला डोकरी कहिथे। तैं तो अभी भी मोर बर जवान हस भौजी। सच में देवर बाबू? गौ कसम। फेर मैं तोला एक बात पूछंव भौजी। काय बात हे देवर बाबू? का हे कि मोर भैया संग जब तेहा शादी करके आए रहेस, तब कइसने करे हस तेहा सुहाग रात? का? कइसे कइसे गोठियाथस? बने बात ला पूछत हंव भौजी। का बताऊं देवर बाबू, जइसे मइके ले जब ससुराल आए हंव ना, जम्मो सगा मन बइठे रिहिस हाबे। फिर का होइस भौजी? जम्मो सगा मन के बीच में ओकर सामने? हाँ, हाथ ला पकड़ के खोली डहन ले गे। खोली म भौजी, ओकर बाद? का होही? खटिया ल बिछाइस हाबे। खटिया? हाँ। ओकर बाद का होय भौजी? का होही? बइठालिस हाबे, तहन मा रचक, रचक, रचक बाजे ल चालू हो गे। रचक, रचक खटिया बाजत रहिस। माँ कसम, कुछु जरूर होही। का होइस भौजी, बता ना। अउ का होही? बिहनिया हो गे। बिहनिया हो गे? अउ नहीं ते का? तीन तीन लइका कइसने हो गे भौजी? ओकर भरोसा रहितेंव त एको झन नहीं होतेंव। एको झन नहीं? फेर तेहा बता, तीन तीन झन ला कइसने हो गेस? एक झन ला 9 महीना में होय। हाँ। अउ दूसरइया ला 6 महीना में। 6 महीना में? हाँ, अउ तीसरइया ला 3 महीना में। 3 महीना में? हाँ। 3 महीना में कइसे हो गे भौजी? चाहे 6 महीना में होय, चाहे 3 महीना में, तोला काय करे बर हे? मोला का करे बर हे? होवइया तो तैं हरस। तैं ह चाहे 6 महीने में होवस, चाहे 3 महीना में होवस अउ चाहे 50 महीने में, मोर का हे। लेकिन एक बात हे भौजी। काय बात हे? तोर हाथ म ना जादू हे भौजी। का जादू हे? तोर हाथ के साग ना अब्बड़ मिठाथे वो। कइसे नी मिठाही? ओ दिन तो रांधे रहे हंव, त चाट चाट के बने खाए रहे हस। कते दिन के बात ला कहिथस भौजी? ओ दिन रांधे रहे हंव मजरी साग, ओकर बर मनमाने मार खाए रहे हंव। अरे हाँ, वो छोटे छोटे मछली ला कहथस भौजी। हाँ, उही। एक आध दिन अउ बनाबे ना भौजी, मोला जरूर बुलाबे। हाँ, एक आध दिन बनाहूँ ना, त बिल्कुल बुलाहूँ। ले, मैं अब जावत हूँ। चल, ठीक हे। चल भाई, भौजी तो चले गे हे, मोला भी अड़बड़ काम हे, मैं भी चलथंव।